सप्तऋषियन के जन्म कथा भोजपुरी में। हिंदू धर्म में सप्तऋषि बहुत महान मानल जाले। पुराणन के अनुसार सृष्टि के रचना के समय ब्रह्मा जी जब संसार बनावत रहले तब वो अपना मन से 7 गो महान ऋषियन के उत्पन्न कैले। एह ऋषियन के मानस पुत्र कहल गयल काहे कि उ ब्रह्मा जी के मन से प्रकट भइनी। सप्तऋषियन के नाम बा मरीचि, अत्रि, अंगिरा, पुलस्त्य, पुलह, क्रतु आ वशिष्ठ। ई सातों ऋषि ज्ञान, तपस्या आ धर्म के प्रतीक मानल जाले। कहल जाला कि ई सभे ऋषि धरती पर आके वेद पुराण के ज्ञान फैलवनी आ मानव जाति के सही राह देखवनी। रात में आकाश में जे सप्तऋषि मंडल चमकत बा उ भी एह सातों महापुरुषन के प्रतीक मानल जाला। एह तरह से सप्तऋषियन के जन्म ब्रह्मा जी के मन से भइल और सृष्टि के पहिला गुरु बनले।